अवइया विधानसभा चुनाव ल देखत कांग्रेस के राष्ट्रीय महासचिव अउ छत्तीसगढ़ के प्रभारी कुमारी सैलजा ह आज महासमुंद म विधायक पद के दावेदार मन के संभावित प्रत्याशी मन से चर्चा करिन। ए बेरा म महासमुंद लोकसभा क्षेत्र के अंतर्गत आने वाला आठ विधानसभा क्षेत्र में विधायक, विधायक प्रत्याशी, पूर्व सांसद प्रत्याशी, कांग्रेस के जिला अध्यक्ष, युवा कांग्रेस के अध्यक्ष, जिला पंचायत के अध्यक्ष, उपाध्यक्ष, अइसने नगर पालिका के अध्यक्ष, उपाध्यक्ष अउ कार्यकर्ता मन संग कुमारी सैलजा ह विस्तार से एक-एक करके बारी-बारी चर्चा करिन। उनकर कहना रहिस हे कि टिकट बर वइसे तो ब्लॉक कमेटी के सामने कतकोन झन अपन आवेदन ला जमा करे हे, फेर जिला स्तर के कांग्रेस के चुनाव समिति अउ राज्य स्तरीय चुनाव समिति ह जम्मो दावेदार मन के संभावना ला पहिली परखही, ओखर बाद ये तय करे जाही कि कोन उम्मीदवार के जीते के संभावना सबले जादा हे, ओही ला टिकट दे के निर्णय करे जाही। कुमारी सैलजा ह किहिन कि यदि कोनो दावेदार ला टिकट मिल जाथे, तो बाकी दावेदार मन ला उहां से निराश होए के जरूरत नइ हे, बल्कि ओहू मन ला अपन मित्र दावेदार ला जिताए बर अभी से एकजुट होके प्रयास करना चाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।